असली बोइर खा खाबो। चलो, मैं आइडिया बतात हूँ। ए रास्ता टाइप के दिखत ना, उही रास्ता में जाथन, उखर से अगुआ जबो हमन ह। एखर काम लगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन के बाद, पता नहीं कतना दिन के बाद हमन ह आए हवन खेत तरफ अपन मइके म घूमे बर संगवारी हो। अम्मा अउ बड़े अम्मा, मैं कहे हवा, "अम्मा, हमन ह घर जाबो त भाजी टोर के ला दे," अइसे कहिके। त बड़े अम्मा दोनों जात रहिन संगवारी हो, त हमू मन ला शौक लगिस हे, त हमू मन ह तीनों बहिनी अउ ओमन ह मामा भांचा, उहू मन तीन झन हो गे हे, त ओमन निकल गे संगवारी हो। ए जगह के व्यू ह एक नंबर लगिस हवय, त हमन ह रुके हन। ए ह खेत के पारे अउ बीच ह ना मस्त जगह हे, कुंदरा टाइप के अच्छा लगत हे संगवारी हो, त हमन ह एमे रुके हवन। अउ ए ह पोठाय नइ हे राहेर, तबो टोर के गबर गबर खात हे। अउ ए ददा, ए मस्त लगत हे ना, राहेर के बीचों बीच खेत भर रहितिस राहेर त कतना अच्छा लगतिस ना। मजा आ जाए। बहुत दिन के बाद आए हन संगवारी हो खेत तरफ घूमे ला। वैसे तो शादी से पहली भी नहीं आवत रहेन, मगर कभी कभार मन करे ना त खेत तरफ घूमे बर आ जात रहेन। ए बाप रे, ए कतका नीचे हो गे खेत ह। त संगवारी हो, पहली ये खेत ह ना बहुत ऊंचा रहिस हे, अब एला मतलब कोड़ के धनहा बनाए हे। अच्छा, गड्ढा रहिथे तेला धनहा बोलथे का वो? नहीं पता भाई। हमू नहीं जानन भाई, मुहूँ नहीं पता है संगवारी हो, कोड़ के मतलब गड्ढा रहिथे तेन खेत ला का बोलथे तेला। पर एक खेत ह ना पहली ऊपर रहिस हे, उथली राहेर उहेर लगत रहिस हे, अउ अब एला कोड़ के गड्ढा कर डले हवय। हाँ, सही बोले, शायद धान उन हाँ, धान उन लगावत हे का, चना उना यार। हाँ, त ओमन ह निकल गे हे एकदम। आधा दूरिहा म पहुंचे रहिन, अतका दूरिहा होही कि मैं सोचे नहीं रहे हूँ ना, मगर ए दादा कुछ बोलहू आओ। ए खेत म पानी पले हवय त सैंडल ह धंसत हे। अब मोर चप्पल ल कति कर दे रहिन त का करहूँ, हमर सैंडल ल पहिन के आयल परिस हे यार। ए दे ह, ए हमार खेत हे। साइड साइड में पूरा तिवरा हे अउ बीच में चना हे। बीच म चना हे अउ एती बर तिवरा। त संगवारी हो, ए हरे हमर खेत, त एमा तिवरा अउ चना दोनों मिक्सिंग लगे हे। अउ मोर अम्मा अउ बड़े अम्मा वा दे निकल गे हे, लइका मन ओखर से, हमन ह तीनों झन अतका पीछे हन। अले रे, उहला पार करना हे ना आगे जाके। चलो, मैं आइडिया बतात हूँ। ए रास्ता टाइप के दिखत ना, उही रास्ता में जाथन, उखर से अगुआ जबो हमन ह। एखर काम लग देख, सैंडल पहन के आए। हाँ, त मैं का करंव, मोर चप्पल ह तो दिखबे नहीं करत हे। अउ बेचारा पापा अपन चप्पल ला देत रहिस पहिन के जा कहिके, त ओह बाजार रहिस, अइसे कहिके मैं अपन सैंडल ला पहिन के आए हूँ। अउ कतका पिछवा गए धुन का करत हे, अइसे कि पलट पलट के देखत हे अम्मा, बड़े अम्मा देख ना हमन ला, का सोचत हे पता नहीं। कुछ लाए हन तेला खाए। ओमन दोनों देरानी जेठानी। ओ देख, ओमन अंते कोती जात अरे, अंते कोती जात हन, जल्दी पहुंच गेन। ओ पतला पार ले जातेन त गिर जतेन, ओ टाइमो लगतिस। ए दे, हमू मन ह पहुंच गेन भाई। ए, मटर मटर मत करा, हमन पानी उनी नहीं लायन। आय? मेरा चप्पल कहाँ फेंका गया? तय जान कति फेंके हस तेला, अब हम मेरा चप्पल। खेत में तोर चप्पल ल खोजन। देखो तो मार रहा हूँ। वा दे हरा। ए पागल, वा आदू, तुमन जावा तीनों झन इही में ले लहुट जाओ। बहुत दूर हे ना, जावा तुमन ह। हो गए, इही खेत इही में टोड़बो, अब जावा घर। या अभी तुमन ला घूमना है तो इधर घूम लो। हाँ, सुना ना, तुमन ना तीनों झन भाजी इही में टोर के खाओ, ओखर बाद तहाँ घर निकल जाहू। आखिर ओती बर जाहू त परेशान बस करहू। देख काखर खेत ए। ए ह? ठीक है, तोड़ लो ना। अब तुमन ला तो शौक लगे त हम का कर सकत हन? आयो के शौक, हउ जायो के शौक हे। अरे ददा रे, देख तो कतना लते राहेर ह। ए कोई राहेर हे? नहीं करना है, सुघा टोराव। वीडियो होथे, खेत वाले मन देखी। ददा, ए टूरा। ले लीजिए। Thank you राहेर देने के लिए। पूरा ओला तोड़े हाथ। हाँ, त खा। का कहिथे तेन ला दे। काला काला कीड़ा मकोड़ा ल खा डले मैं ह। अच्छा, सड़क सड़क आना रही। हाँ यार, सड़क सड़क आ को मिल ऐसे मुड़ के रहिते ना। त संगवारी हो, तेल वाले खेत कहात रहे हो। तेल निकलथे हमारे खेत में, गाइस। तो हमारे खेत में तेल निकलथे, जेला जेला। एक ठम कोयला निकलता है, एक ठम हीरा निकलता है। छुही खदान हे के दे। तो संगवारी हो, भाजी वाले खेत में पहुंच के आप मन से मिलबो। अभी तो बहुत दूरिहा हे, जाए के बाद आप मन ला हमन ह दिखाथन कि कौन खेत में हमन भाजी टोरबो, ओमा खेत के भाजी कैसे हे, तेन लाओ। तब तक के लिए बने रहो वीडियो में। ठीक, हाँ। तो मन ओ खेत में चल दिन। अम्मा मन ए पार के खेत में टोरत हे संगवारी हो। ए दादा, बोइर ह नीचे आ गे, जाबो का? हमन भाजी टोरे ला आए हन, धुन घूमे ला आए हन, समझ नहीं आते। हवा दो। पाक गे हे। पहली बोइर खा के आबो। एकदम नीचे नीचे में हे ना। हाँ, कहाँ हे? ए, मैं बांध के टोरहूँ, नाटक मत कर। ये तो हमरे करे हवन, हमरे खेत ऐसे कहे। मोर खेत में एक दिन तोड़ दो, माँ। छुट्टी है। हाँ, चल तो बता, चिन्हा दे रे, कौन ए, भौजी, जाना था ना वो? हाँ, ले। जाना तो सब आओ, पता नहीं। हाँ, वो तो सब वो बुढ़ी नहीं आया, वो यहाँ वाले हैं वो। संगवारी हो, भाजी टोर डरेन हमन हा, अउ शाम हो गे टोरत टोरत। कैसे पापा फोन घलक लगा रहिस, कैसे नहीं आवत हो कहिके। ओम डकार। अउ ए दे एक झोला टोरे हन भाजी। अउ अम्मा मन देरानी जेठानी मन पिछवाए, जाए के घला पिछवाए रहिन हे, आए के घला पिछवाए हे। अउ हमर साथ भुता गे संगवारी हो, आज खेत आए हमन त। अब दोबारा नहीं आन खेत, थक गेन त सीधा आप मन से घर जाके मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।